ए मोर खेत खार के काम बूता, तोर खातिर मैं हो गे हंव कुठा। जब ले शुरू होइस बादर पानी, तब ले खतम हो गे मोर जवानी। वाह रे टूरा, स्कूल खुलत हे साले, पढ़तेस लिखतेस, त खेलौना खेलत हस बे। त अभी तो सर मन नइ आते गो स्कूल, एकर सेती खेलत रहेंव मैं हा। चल ठीक हे बे, अउ तोर लाल भैया कहाँ हे बे? साले ला खेत खार के होशे नइ हे, नांगर जोत के आहे त रहा तो धान ला बो देथों कि नइ सोचत हे। भैया तो कुरिया में हावे, फ्री फायर खेलत रहिस हे। ये साले चोर हा, मर जात हे फ्री फायर में साले हरामखोर हा। अबे मोर करिया बेटा, हलाल साले। का होगे बाबू, बिहनिया बिहनिया ले मोर बर मीठा मीठा शब्द के प्रयोग करत हस? वाह रे साले, कइसे तोला एको कन होश नइ रहा मोर करिया बेटा? काय के गा? खेत खार ला कइसे नइ देखे लागे रे? कालीचे तो नांगर जोत के आए हों गो। त कइसे नांगर बस जोते ल हो जाही रे, हैं धान हा? धान वान बोए ल नइ लागे? त धान के तो पीकी नइ निकले का गो, तरिया में बोर के आयस का? तोला कुछ होश रही तब तो मोर बेटा। जाबे धान ला लाबे, साले चोर। निकाल के मढ़ा देहूं तरिया मेर, जाबे। ले ठीक हे गो, टेंशन मत ले तेहा, मैं हावों ना, धान वान बो के सब करके आ जाहूं मैं हा। त कइसे अकेला उखान डारबे बे? बहू कहाँ हे? उहू ल बुला। ए बहू, एती आ तो। हाँ बाबू, आती हूँ मैं, आती हूँ। हाँ बाबू। जा बेटी, एकन धान ला लेगे लाग जाबे खेत, हैं। हाँ बाबू। भैया, महूँ जाहूँ तुहर मन संग खेत। तेहा का उखानबे बे खेत में जाके? मैं नी, मैं जाहूँ। चल बे, ते रहे रह घर में, जा का करबे उहाँ। देख ना बाबूजी, मोला नइ लेगत हे। जाने दो ना जी गुड्डू को, एकदम पीछूच पड़ जाते हो निच्चट। चुप बे, तिही बता तो जा का करही हे उहाँ। महूँ धान बोए लागहूँ। अरे, इहाँ बड़े बड़े उखान नइ सकत हन रे बाबू, अउ तेहा उखानू चंद बनहूँ कहत हस। बाबूजी देख ना, मोला नइ लेगे। मैं लेके जाऊंगी ना गुड्डू तुमको, तुम टेंशन काहे ले रहे हो? वाह रे तुम्हार देवर भौजी के मया। हाँ तो क्या करूँ, तुमको तो एको कन मया नहीं लगता है ना अपन छोटे भाई के लिए। ले चल ठीक है बे, चलो अब्बड़ बेरा हो जाही निसन। हाँ भैया, तरिया में नहाबो का गा, मस्त दिखत हे पानी हा, अउ गर्मी गर्मी तको लागत हे। अबे, का नहाए बर आए हन बे हमन इहाँ, नहाए बर आए हन, हैं? अउ काय काज रहे? धान बोए लागहूँ कहिके, हैं? चल तो एक ठन बोरी के धान ला उठा के बता। मैं तो नइ सकूं भैया। ते तो उखानू चंद बनत रहे भारी, अब वो देखा ना, उखान कतना उखानबे ते। धान ह बोआही त उखानहूं ना भैया, थरहा मन ला। अभी तिही ह उखान। भारी दिमाग वाला हरस बे ते हा। त एहू ला तो देखो जी कि देवर किसका है। मेरा देवर है, इसीलिए बहुत स्मार्ट है, है ना देवर जी? हाँ भौजी, सही कहत हस। वाह रे सारा डौकी। चल बे, जल्दी बो साले, नहीं तो ओतक दूर जाना भी है खेत। बो रही हूँ ना जी, चिल्ला काहे रहे हो कौहा? ऐसे चिल्लाते हो ना तो मेरा रिस मुड़ी में चढ़ जाता है मेरा। वाह रे टेटकी, भारी रिस वाली होथस साले। रिस दिखाल कछु नहीं होय डौकी, कमाल होथे कमाल। त फोकट में नांगर जोत दे हूँ का जी वो दिन, हैं, बताओ तो जरा। भारी कमाल होथे, कमाल होथे बोल रहे हो। तोर दाई पाँव परंव डौकी, मैं हा तोर दुनो नइ सकंव वो। चलो ना भैया, लेट हो जाही निसन। हाँ बे, सही कहत हस, ये साले डौकी के चक्कर में गए। क्या डौकी के चक्कर में जी, हैं? क्या डौकी के चक्कर में बोल रहे हो? इतना देर से फकर फकर गोठिया रहे हो। धान को अभी मुड़ी में बो के चल दे रहते खेत, तो एक कौहा गोठिया रहे हो इहाँ। ये सारा डौकी के बुद्धि मत रख करिया, बोर के रख दी निसन। ले चलो मोर फलानी भाई के झगड़ा उगड़ा नहीं करन। ऐसे क्या जी, ले चलो ता, ठीक है, ले चल धान ला बोहो मोर फदामा बाई। त मैं तो अकेला नहीं सकूंगी जी बोहे। मैं हावों ना बे, तोला का टेंशन है, मैं बोहात हूँ तोला। ए दे, होगे बे, बोहो डारे ना। हाँ जी मेरा करिया डौका, बोहो डारी। लेकिन अब्बड़ गरू है जी, मेरा चिचरी डबक जाएगा। खेत तक लेगत ले मेरा करिया डौका। अबे नहीं लागे बे, सक जाबे साले नहीं तो। तहूँ बोहो ना जी उसको, दूसरा वाला धान बोरी को। हाँ, हाँ। ले जी, तुम आगू आगू रेंगो हैं। हाँ, हाँ बे, ले चल, तुमन पीछू पीछू आओ। करिया भैया, भौजी ह तोला कइसे पसंद कर डारिस? ते तो अब्बड़ करिया हस ता। ए, तोर भौजी ह बे? तोर भौजी पसंद नइ करे बे, मोर ससुर ह करिस हे। देखो गुड्डू, मोर पसंद से मैं शादी करती तो तुम्हारे करिया पास थोड़ी आती। मैं तो अच्छा टूरा टान का देख के शादी कर लेती, लेकिन मेरा बाबू ने करिया को धरा दिया मुझे। अबे मैं इकर गांव गे रहेंव ना, त ट्रैक्टर में नांगर जोतत रहेंव इकर गांव खेत ला। त ओतनेच बेरा इकर बाबू देख डारिस मोला। तहन मोर ट्रैक्टर चलई ल देख के ना ओला पसंद आ गेंव मैं ह। तहन अउ का होइस भैया? अउ का होइस बे तहन? तहन मोर करा आइस एकर बाबू ह अउ मोला बोलिस, चल ना दमांद मोर, ए चल ना दमांद मोर, तोला मोर बेटी के मुहूं ला देखाहूं। तुहिच ला मैं दमांद बनाहूं, बनाहूं, मोर बेटी के बारात बुलाहूं। अइसे किहिस जानेस, तहन महूं कह देंव, तोरेच बेटी संग बिहाव रचाहूं, तुहरेच घर बारात लेके आहूं। तुहरो अजब गजब के कहानी हे भैया। तबे, तहने दे अइसे तइसे करके शादी होगे। लेकिन अब पछताथों, कहाँ कहाँ चमगेदरी मुंह टूरी ल धर के आ पारेंव कहिके। तुम एकदम ज्यादा नहीं बोल रहे हो जी, हैं? हाँ गुड्डू, मेरा मुंह चमगेदरी जैसा दिखता है? नहीं नहीं भौजी, ए भैया ल कथस, कुछ भी कहत रथे निपोरवा हा। ते तो एकदम मस्त दिखथस भौजी, अउ मस्त आदत संस्कार सब बढ़िया हे तोर। देखा, सुन लिया जी मेरा करिया डौका। अब मत बोलना मुझे चमगेदरी मुंह के कहिके। मिशन ठीक नहीं होएगा, बता दे रही हूँ मैं। अब हाँ, वो गलती होगे, नइ कहंव। भैया, अउ कतना दूर हे गा? गोड़ गोड़ पिरा गे मोर रेंगत ले। एक तो पहुंच गेन बे, ओ दे आघू म दिखत ना खेत हा, उहा हरे हमर। अइसे का? ले चलो त भैया जल्दी। हाँ चलो गुड्डू, जल्दी चलो। उतार ना बे फदामा बाई, पहुंच गेन अब खेत में। कइसे बोहेच रबे धान ला? अरे उतारती हूँ ना जी मेरे करिया डौका, उतारती हूँ। ले चल वो फदामा, अब रस्सी ल खोल धान बोरी के। अउ ए झेंझरी में धान ला हेर के दे, तहन मैं छींटहूं धान ला। हाव जी मेरा करिया डौका, एके कन रुको है, मैं अभी हेर के देती हूँ। ए जी, ये रस्सी तो कस के बंधा गया है, मोर से नहीं हिल रहा है ये रस्सी। हत तोरे जकाड़ो नहीं तो, एक ठो रस्सी तको नहीं निकाल सकत हस। काय खा के बियाहे बे तोर दाई बाबू हा तोला? मोला जी, मोला ना सुस्की मछरी अउ रखिया बरी को खा के बियाहे हैं मेरे दाई बाबू। एकरे सेतिन साले सुस्की असन तहूं दिखथस। क्या गोठियाए जी तुम? क्या गोठियाए अभी अभी? अब कुछ नहीं वो, कुछ नहीं। एकरे सेती तेहा बड़ सुग्घर अउ खूबसूरत दिखथस, अइसे कहत रहेंव। नहीं भौजी, भैया ह तोला सुस्की मछरी असन दिखथे कहत रहिसे। मैं अपन दुन्नो कान ले सुने हूँ अभिच्चे। ये साले मार खवाही कइसे लागथे? बात ल घुमाए लागही जल्दी। ए, चल वो जकाड़ो, तहूं हा लइका के बात ल एकदम कान लगा के सुनत हस निच्चट। चल घुच ओकरा ले, मैं निकालत हूँ रस्सी ला। हाँ ले, तुम ही निकाल डारो। हाव रे फदामा, सही में फुल कस के बंधा हे साले ह, तीन चार गठान हे पूरा। ए दे, ले, निकल गे। अई, का पावर हे मोर डौका के हाथ में जी, रस्सी छूते साथ खोल डारे, खोल डारे, खोल डारे, खोल डारे, तैं खोल डारे, का पावर हे। चल बे जकाड़ो, तहूं हा कुछ भी कहत रथस। भैया, मोला भूख लागत हे। देखे बे, एकरे सेती कहत रहेंव, एला धर के मत आ कहिके। अउ एहू टूरा हा उखानहूं के बरोबर आगे, साले हा। त इहां तो उखाने बर कुछु नइ हे, त काला उखानहूं, हैं? ले जी, तुम धान को जल्दी जल्दी छींटो, खेत जल्दी बोआएगा, तहन जल्दी जाएंगे, गुड्डू को भूख लग रहा है। ले बे, धान ला जल्दी जल्दी बोआत हूँ, तहन घर जाके खा लेबे। नइ लागे भैया, आराम से बो। निसन धान ह नइ जागही ना, त बाबू ह तोला बो दिही इहीच खेत में। ए टूरा ला दया मया दिखाए के लायक नइ हे, साले ह डरवाथे अउ। लेकिन सही तको कहत हे। जाओ ना तो जी, अब फलर फलर गोठियाते ही रहोगे, धन खेत को बोओगे भी। हाँ हो बे, जात हूँ, साले टरटरही नहीं तो। ए मोर खेत खार के काम बूता, तोर खातिर मैं हो गे हंव कुठा। जब ले शुरू होइस बादर पानी, तब ले खतम हो गे मोर जवानी, तब ले खतम हो गे मोर जवानी। ए मोर करिया, हाय हाय, ए मोर करिया राजा डौका, जल्दी बो देना धान ला तैहा। गुड्डू भूख मरत हावे एती, अउ तोला नइ हे कोनो फिकर, नइ हे कोनो फिकर। ए मोर भैया, हाय हाय, तैहा जल्दी बो दे धान ला, जोर से भूख लागत हावे मोला। ए दे बोआ गे बे, हो गे अब। त यहाँ दे तो एक बोरी अउ बांचा हे जी। एला काय करेंगे? एला काय करबो बे? सब बोआ गे त धर के लेगबो फेर घर अब। दादा, फेर मोर जांगर नइ बांचेगा आज। ए काका, का देखत हस जी? वीडियो खतम हो गे निपोर। चैनल ला सब्सक्राइब कर दे, वीडियो लाइक कर दे। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना।